मोर कका आगे, अब का कर सकथंव, देखथंव। साले। साले लड़की मन ला छेड़थस, इतका जड़ हो गे हस। तोर दाई ददा नइ सिखोय हे का? काय दिन भर देखत हस? ए टुरा, एती सुन। अउ ए बता, तैं ह टुरा रोज के रोज पइसा मांग के लेगथस रे, हाँ, चुंदी ल कटवाहंव कहिके, अउ ए का मार थरहा बोए असन चुंदी ल कटवाए हस रे, हाँ? त तैं का जान रहे हो आजकल के फैशन ला? ये ददा, टार ददा, तुंहर काय आजकल के फैशन हे ता? देखत हस पूरा एती बर कुछ चुंदिया नइ हे, बीच म मार ठोप ठोप ले कुढ़वा लिए हस, एहू ह काय मार कटवाए हे रे, हाँ? देख ना बड़े अम्मा, अब्बड़ निंदियात हे। काबर ओतका निंदियात हस, तहूँ लइका के ला मार। का होगे बेटा, का होगे? देख ना, ये चुंदी कटवात अब्बड़ निंदियात हे। त तहूँ तो निचट बर्रैया चरे कस कटवा डरे हस बेटा, सब फबत नइ हे ना काही। देख, मोर बेटी कतका सुग्घर करे हे अपन बाल ला। अइसे रखे रहिते तहूँ बड़का बड़का कतका सुग्घर दिखथे। त बहिनी, महूँ एक ठन चुटैया गाँथ देतेंव, का होतिस? त या, बढ़िया कहत हस गऊ। हम तो या बेटा होय रहितिस ना, त मोर बेटी कस रखतेन। धक तो हमला भगवान बेटी दे हवय। महूँ सोचथंव कि मोरो एक झन टूरी रहितिस, अरे रुक ना टूरा, एक झन टूरी रहितिस नहीं, त बने ओला शौक से कतका बढ़िया बढ़िया पहिनातेंव। कहाँ मारे मुसलेड़ी टूरा ह आगे ओ, सही म हलाकान कर दिए हे। कतका सुघर तो हवय लइका, ओइसने मत कहि कहूँ, आजकल के लइका मन ओइसने मत कहे कर। काय सुघर हे बहिनी, बात ला मानथे एको कनी? अरे बात ला मानी, प्यार ले समझाय कर न, तहूँ तो एकदम चिल्लाते रहथस दिन रात। रबड़ कती हे? मैं इती रख रहूँ का? ए, वो रबड़ कती रख। अच्छा। अरे, वो भतीजा कोने चिल्लात हे? जा तो देखन दे। साले कचर कचर दिन वहाँ। काबर भतीजा मोर चिल्लात हे बहुत? देखव न जी, कइसे मार एकदम से चुंदी ला कटवा के आए हवय, बड़े बड़े एकदम से। ओही ले नान नान छोटे छोटे मस्त कटवातिस, कतेक सुंदर दिखतिस। मोर एक झन भतीजा हे, इतना हैंडसम भतीजा हे, कटवान दे। मैं कइसे कटवा? मोर कका अतका सुग्घर कटवा सकथे, मैं नइ कटवा सकंव? हाँ यार। हाँ यार कका। ये हे रे, जइसन हा कका, वइसन हा भतीजा। हाँ, चल यार, नदिया जाबो नहाए ला। चल। बिकट गर्मी हो गे हे भाई। जाओ रे दादा, मोला का करना हे, कइसन हो कटवाओ तुंहर चुंदी। ए टुरा, जल्दी आ जा बे। हाँ, ना हो। आओ। पूनम। हाँ जी। दे पानी दे रे। हाँ, ला तो ना। ये देख, मोर बस को रहा है। लाना था। आज पानी ला तो। ए ले पानी। ले तो बैठ जी, मैं खाना निकाल के लात हूँ ना। हाँ, दे ला तो। हाँ। जा साले कल खेत जाना हे, ये दे खातू लेके जाथंव, प्लाट में मढ़ाना हे, छेदना हे। अरे, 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 ले ना। नहीं लेगा थोड़े। दे भैया, मैं लेगा थोड़े। हैं? पानी अरे। दे, मैं लेगा थोड़े। नहीं, ले न भैया, मैं लेके जाता हूँ। अभी तो लेगे हस रे, हटा, नहीं, हटा। कछु नहीं होना है। हटा, हटा, मत कर दे, मैं लेगा थोड़े। नहीं भैया, मैं लेके जाता हूँ। जा, आराम कर बे, नहीं लगे, जा। अरे यार, आरामेच तो करत रहिथंव भैया दिन भर। तो अभी के घंट हो रहा के आ जा, पानी वानी पी के आबे। ले, हाँ, ठीक। हाँ, जा। कतका जुहाँ हो गे दीदी तोर मुड़ी म। अरे का करबे रे, कुरुता देख। अरे बड़े बड़े फूटत हवे दीदी त। हाँ। अउ अच्छा हाँ दीदी, हाँ? सुन ना, ए ले पैसा ला, हमर घर के ह दिस हवे, ए ना ट्रैक्टर के पैसा हवे दीदी। अरे पगली, तैं ला तैं रख के मोला काबर देथस? ले ना दीदी, तैं ह रखे रही, तैं ह बड़े हवस ना, मोर ते तो कुछ नहीं हो जाथे। कुछ नहीं होय, तैं ह घर ला चलाबे तभे ना सीखबे। ले रखे ला तैं ह, ठीक? नहीं दीदी, तैं ह रखे रही ना, मोर का हे ना दीदी, ध्यान नहीं रहे करे कुछ चीज म, अउ तैं बढ़िया संभाल के रखथस सब सामान ला। ले ठीक हे, कुछ भी जरूरत रही मोर करा ले लेबे, ठीक हे? हाँ दीदी, हिचकिचाबे मत, हाँ, ठीक? हाँ। हाँ। अम्मा, ले ना, मोर बाल ला बना, स्कूल जाहूँ मैं। हत रे, मोर तो दिमाग ले उतर गे, तोर टिफिन ला अभी बनाए थे, स्कूल जाने वाला हे। जा ना बेटी, तोर चाची कर करवा ले, मैं तब तक तोर टिफिन ला बना देत हूँ। कर दिही, जा बोलबे त। हाँ? ठीक हे। हाँ, ले ठीक ना। चाची। हाँ? ले ना, मोर बाल ला बना दे, स्कूल जाए में लेट होत। हाँ, ले आ ना बेटी, बैठ, बैठ कोरत हूँ। अउ चुन्नी ला कइसे बनाए हस बेटी? बढ़िया से जमा के करबे, नहीं तो स्कूल में तोर टीचर मन ह देखही ना, त कही चुन्नी ला ठीक से बना के नहीं लाए हवस कहिके। ले ना चाची, तहीं बना देबे त का होही? हाँ, हो ले, ठीक हे, मैं ही बना दूँ। सुन लेबे घुंघरू के आवाज। तन्नू, ए तन्नू, होगे बेटी तोर चोटी? बन गे ना चोटी? हाँ, ये दे टिफिन ले, ले जाबे। ठीक हे, 100 रुपया दे ना अम्मा, थोड़ा काम हे। अरे बेटी, अभी चिल्हर नहीं हे, त आज के काम काली हो जाही का? तोर पापा ला कहि देथों चिल्हर दे बर, त काली कर मैं तोला दे दूँ, ठीक? ठीक हे। हाँ ना? हाँ। आजा बे, आजा बे। ए तन्नू बेटी, स्कूल जात हस का? हाँ, जात हूँ। रुक, रुक, रुक। हाँ, ये ले, खाई खा लेबे। नहीं, ले, ले, खा। नहीं लगा काका। अरे, खाई खा लेबे, ले ना। नहीं लगा काका। अरे, ले, ले, खाई खा लेबे, खाई खा लेबे, खाई खा लेबे। अब ले देते कहाँ से? हाँ, ठीक हे। अउ अपन रास्ता में आबे, अपन रास्ता में जाबे, ठीक हे? हाँ। हाँ, ले जा। स्कूल जाथस बेटी? हाँ पापा। सुन, तेहा ना, एला रख ले, ठीक हे? नहीं लगे पापा, अरे काका रख, 20 रुपया। हाँ, कुछू कहीं ले लेबे तो संगवारी मन तको रहिथे ना, रख, रख, रख। नहीं, नहीं लगे। ले रख, ले, एमा रखे हँव। नहीं। जरूरत लगही ना, तो कुछू कहीं ले लेबे, ठीक हे? अउ अच्छा ध्यान से जाबे। ठीक। ले जा। आराम से जा। दाई वो, ए दाई, दे 10, मैं स्कूल जाहूँ। 10? हाँ। नहीं मिलय रे टुरा, तोला 10 उस कुछू नहीं मिलय। तैं ह स्कूल जाहूँ कहिके कहिथस, अउ तैं जाके घूमत रहिथस। वहाँ दे 10 रुपया मांगत हँव, तेकर बर नहीं हे। त पढ़ाई लिखाई में तको तो ध्यान दे रे बेटा। ओला देखथस तन्नू ला, कतका पढ़ाई में ध्यान दे। चल जा, मोर तीर नहीं हे पैसा वैसा। ई त आजकल के लुके हो। ले भाई के जा, जा। भाई मत दे। ए दादा, का करथे टुरा, मोर कभू समझ म नहीं आ। वाह रे। कइसे करथस तैं रे? एती आ चाचा। कइसे करथे गा? दे न गा, स्कूल जाहूँ, 10, 5। पैसा कहाँ था? ता? वो रहन दे ना, टेंशन मत ले रहा। वो स्कूल के ना मैं वॉचमैन रह चुके हँव। हाँ। समझ गे? वाह दे। वाह दे, तोर जइसे काका सबो झन ला झन देना चाहिए। बीड़ी उड़ी पिया के साले बता दे मोला। पियन पुआ देखेच कबू। मारा फिर ना, चल चुपचाप। भाई एती आ। धर, बीड़ी उड़ी मत पीबे अउ। काका, तैं मोर एक नंबर काका गा, एक कंतल पहागा। अबे, अरे रे, गिर जा रे, गिर जा, देख। भाई के काका, भाई के रहन दे। गोड़ हाथ तोड़ देबे का रे? मैं का करहूँ गा, जतका शक्ति ओतका भक्ति ल देखाए हँव। उड़ल कस के लागिस मो। उड़ल लागिस। निकल बे। जाते हो। कइसे करथे गा? अरे, ए ले दादा, ए ले। जा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 जा, जा बेटा। जा बे, जा। जा। एकदम घर ले केदा रे, तइसे ले जा बेटा, जा, जा, जा। एती आ बे। ए, झोला कोन लेगही? मैं मानों तोला वो, मैं जानों तोला वो, मैं मानों तोला वो, मैं जानों तोला वो। सब बने बने भाई? ठीक ठाक हे भाई। देख तो, देख तो भाई, का माल जात हे। भाई, मस्त हे भाई। ये फोकला के बहिनी असन लागत ना। हाँ, हाँ, ओकरे बहिनी ताय। ओकरे बहिनी हे ना? हाँ, हाँ। हाँ। का आइटम बन गे भाई, जबरदस्त आइटम हे नहीं। अरे जबरदस्त। साले मन मोर बहिनी के बारे में काय कहत हवय, एकदम मोर फोकला कहत। अरे फोकला, एकरे बहिनी हरे ना? हाँ, हाँ, हाँ। अरे फोकला, कहाँ जाथस रे? काय मोला फोकला कहिथस बे? फोकला फोकला कहिके चिड़कावत हस, मोर बहिनी ल का का कहत हे, मैं सुनत जावत हंव। फोकलांडी हस त फोकला नइ कहिहूं त का कहिहूं बे? अबे फोकला उकला मत कह, देख मोर सिक्स पैक ला देख। चेपक गे। कमाता। ए, कुछु नइ हे बे, बोर्री अंदर कोती अउ घुसर गे। कमाता खाता, अउ सुन ले मोर बहिनी के बारे में कुछु मत कहिबे, तुंहर बहिनी ल किहत कइसे लगही बे? कोन ला आँखी दिखाथस बे? मोर बहिनी ल कहिथस भैया, कहूँ तोर बहिनी ल किहत कइसे लगही तोला? का मोर बहिनी ल कहिबे? साले दोहाना। बताया बे, खड़े खड़े देखथस। लात मत दे, भगा साले ला। अबे फोकला। जा, जा रे, ए फोकला नहीं, भाग रे, ए। देखबे मोर चाचा ल बला के लात हंव। अबे चाचा का उखाड़ही बे? हवा रे मेरा, जा तोर चाचा का उखाड़ही। सारा डाढ़ही ला मोर चाचा ल बला के लात हंव। अबे, ए, आवा तो बा। कइसे दिखत हे आज उदास रे करे। का हो गे यार, का हो गे बता। का हो गे? कइसे बेटा? का हो गे बेटा, का हो गे बता। चाचा। हाँ, बता, बता। मारिस हे। चाचा मारिस हे? मार के फिर है यार। मारिस हे। अरे, कइसे पगला गे हस का तैं ह? ओ बंटू नइ हे। हाँ, हाँ। ओकरे टूरा अपन तपस मारिस हे। मोला का बताओ, ओखर तीर पहले के दुश्मनी हे। चल तो तैं, चल अभी बता, चल, चल। हमर बहिनी ल का का कहत रहिस। वही है। हाँ, अब के आवत मोर मारिस हे। अब चल तू, चल तू। अउ ओकर संग में एको झन थोड़ी रहिस हे। एक झन अउ रहिस हे भाई। कोन ह रहिस हे? उहे का, जेन पदामा टूरी सेटिंग कर रहिस हे। हाँ, चल तो अब चल। चल तो। मोर कका के अब का कर सकथों, देखथों। साले। साले लड़की मन ला छेड़थस, इतका जड़ हो गे हस। तोर दाई ददा नइ सिखोए का? मोला मारथस बे। हैं? बाबू! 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 अरे का हो गे रे? काबर चिल्लात हस? मारत कका ला। मारत कका ला? कोन मारत हे? वो दाढ़ी वाले हे। दाढ़ी वाला? हाँ। चल तो, चल तो। चल तो। गोला मार बे। एकदम शांत मत रह। ए तो बाबू, बाबू मारत हे। माफ कर दो। कइसे रे? भैया, माफ कर दो। माफ कर दो भैया, माफ कर दो, माफ कर दो। मार, मार, मार ना रे, भैया, माफ कर दे भैया, माफ कर दे। नहीं, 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 नहीं कर, नहीं, दोबारा गलती, माफ कर दे, माफ कर दे। हाँ, तो दोबारा अंदर से ना इतना गलती भी मत करना। चलो, हाँ। निकला। अबे, हट। बोला ना रे फोकला, देख लूं रे। ए, देख लूं, गलत आदमी से पंगा ले हस। रे बुधारू, तोला तो मर्डर करे बिना छोड़ंव नहीं। देख लूं, गलत आदमी से पंगा ले हस। शर्मिली, मैं ना शहर जात हूँ थोड़ा काम से। हाँ। ठीक है, दे ना मोजा, कहाँ है जूता मोजा? अच्छा ले हो, मैं खोज के दे देती हूँ। हाँ। का बताओं दीदी। हर घड़ी, हर पल मा सारा के नजर लग गे भैया। मोर भाई मोला छोड़ के चल दिस। काखर नजर लग गे भैया हमर परिवार ला। इतना अच्छा रहे हन हमन मिलजुल के, पूरा तहस महस हो गे हमर परिवार। ओकर बिना तो पूरा जिंदगी अधूरा हो गे वइसे लगत हे। चुप भैया। सुरता तोर सताए रे, दिन गुजरथे रात संगी, जी ला मोर तरसाथे रे। मन मताथे छटपटाथे, बिरहा तोर सताए रे। चलत पुरवाही म जोड़ी, तोर संदेशा सुनाए रे, तोर संदेशा सुनाए रे, सताए रे। दिन गुजरथे रात संगी, जी ला मोर तरसाथे रे। चुप हो, समझे? मैं हूँ ना तोर बड़े दीदी। वो सब के नाते चिंता मत कर। अरे पगली, तैं नहीं संभाले अपन आप ला, तो छोटे से बच्चा ला संभालही, बता ना। संभाल अपन आप ला, कमजोर मत कर, समझे ना? मोर बहिनी बहुत हिम्मत वाली है। चुप, चुप, एकदम चुप। मोर सर मा तैं हाथ सदा राखे रहिबे जी। मैं तो आवों तोर भतीजा, तैं कका मोर। कमी बाप के कभू मोला खले झन जी, तैं दुलार देबे मोला, भतीजा हों तोर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, देखे हो आप मन कि हमर फैमिली हमन कैसे मिलजुल के रहेन, त आपो मन इसने रहा। अउ गुंडा फुंडा वाला काम हे, नहीं बताही। हाँ, दे बताही दाढ़ी वाला। तो संगवारी हो, दुश्मनी ला इतना ज्यादा नहीं करना चाहिए कि कखरो जान चले जाए। बाकी ला पंकज भाई बताही, टोपी भाई का। कि कखरो फैमिली हे ना, हंसी खुशी फैमिली हे, तो बिखर जाए, ऐसे बिल्कुल नहीं करना चाहिए। जो रहिथे मिल बांट लेना चाहिए। अब बाकी ये जिंदा हे, मैं संगवारी हूँ, मैं जिंदा हूँ। संगवारी हो, दुश्मनी ला अतका बढ़ाना चाहिए कि मिल बांट के मार खा ले।